ಭಾವರಿ ಶೇಷ ಆಲೋಕ ಪ್ರವೇಶ ಏ ಬರೆಲ ಭಕ್ತಿವಿನೋದ್ ಠಾಕೂರ್ ಪುರಬ್ಬೋತಸ ಕಲ್ಯಾಣ ಕಲ್ಪತರು ಬುಕ್ಕ ತಕುನು अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असा आता जे ट्रान्सलेशन सांगू का प्रयत्न करता जे मागीर तू स्टार्ट कर देवा ओके हरे कृष्ण रात्री जावन सगळीं प्रवेश करता असत ओ जीवात्मा उठा तुगे नीर सोडी मुक्ती दितालो मुरा रक्षसले शत्रू परम आनंदक सर्व आकर्षक आणि घोड्याचे माते असचे हयग्रीव अवताराचे श्रीहरीले पवित्र नाम जप करी श्रीहरी म्हणजे कृष्ण अर्ध मनुष्य अर्ध सिंह रूपाचे नरसिंह अवतार घेतले उपेंद्र म्हणून कुब्ज ब्राह्मण जाऊन अवतरण घेऊन आणि मधु राक्षसक मारून काढलेला असत ब्रजाचे रायू नंद महाराजाने पूत जाऊन त्यांनी काळी अंग कांती घेतली असत पूतनक म्हणजे माटगातिक मारून आणि कैटभ राक्षसक नाश केलेला असत रायू दशरथल पूतू श्रीराम जाऊन अशी श्रीहरिक जय जयकार करतात म्हणल्यार कृष्ण यशोधर प्रीतीच हा गायक भूमिक आणि आध्यात्मिक इंद्रियाक आनंद दितालो गायचे रक्षक वृंदावनाचे रन्नाचे प्रभू गोपील प्रिय राधिका प्रिय बुरा लोकांचे अत्यंत सुंदर व्यक्तित्व शिल रामचंद्र जाऊन ताणे राक्षसरायू रावणाले अंती केले कृष्ण जाऊन ताणे होड गोपी जनाले लोणी चोरून खाल्ले यमुने नाताना सान गोपीने वस्त्र अपहरण करले रामराज्याचे गोपालक आणि गोपीले आणि गोपालकाले रक्षक ರಾಜನಲೆ ಹೃದಯ ಚೋರಿ ಕರ್ತಾರೋ ನಿಕೆದ್ನ ಒಳಲು ಧೋರ್ನು भूता असता नव्हे अत्युत्तम योगी कृष्णाला पूज करतात आणि तो नंद महाराजाला पूज जाऊन असत तो रजाचे सकट जनाला भय निवारण करता गेले बडनु फ्रेश रेन क्लाउड म्हणता पळे तशी असत तागेल रूप मोडी कोचे भारी चंद तो कडಲು ಬರ್ಸಿತನ आणि भारी आकर्षक जाऊन दिसता तो यशोदेल पूतू आणि कंसाक मान घाललो आणि व्रजाचे वन आणतो कदंब रुखाचे तट आणतो रास डान्स करतालो तो भक्तान आनंद परवशी चढ करतालो तो प्रीतीचे रिझर्वायर आणि गोपींक फुल्लाचे बाणांनी मारतालो मन्मथ तो म्हळ्यार आमी कृष्ण गोपी हृदयांतो खुशी दितालो आणि अद्भुत गुणाचे वासस्थान जावन असतो श्रीकृष्ण यमुना नदीचे जीव तो गोपीले वनाचे चंद्रू ओ मन मिगेले उत्तरायकव आणि अमृत जावन आशिले मधुर जावन आशिले पवित्र नाम सांग कृष्णा महिमे सांग जप करी हरे कृष्णा ने वार स्टार्ट करीत हरे कृष्णा माताजी विभावरी शेषा आलोका प्रवेशा निद्राचारी उठो जीवा बोलो हरी हरी मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीवा नरसिंह वामन श्री मधुसूदन व्रजेंद्र नंदन श्यामा पूतना घातन कैथव सातन जय दशरथी रामा यशोदा दूलाला गोविंद गोपाला वृंदावन पुरंदर गोपी प्रिय जन राधिका रमण भुवन सुंदर बर रावणांतकर माखन तस्कर गोपीजन वस्त्र हरी व्रजेर राखल गोप वृंद पाल चित्त हरी वंशीधारी योगेंद्र वंदन श्रीनंद नंदन व्रज जन भय हरी नवीन नीरद रूप मनोहर मगन धमसी बिहारी यशोदानंदन कंसने सूदन निकुंज रास विलाशी कडंब कानन रास परायण वृंद विपिन वासी आनंद वदन प्रेम निकेतन तुलस चोचक काम गोपांगणा गण चित्त विनोदन समस्त गुण गण धाम
कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा बोलो हरि हरि मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीवा हरे कृष्णा हरे कृष्णा कनिका भट ಊರ್ ತಗೊಂಡು ತು ಜಾಯಿನ್ ದತ್ತ ಆಮೇಲೆ ಭಗವತ್ ಪುರಾಣ ಕೊಂಕಣಿ ಟೀಮ್ ಅಂತು ಕಸನೇ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಅಸ್ಲೆ ತು ಸಾವ್ದಿತ್ತ ಇತ್ತು ಸಾನಿಶಿಲ್ ತು ಅತ್ ಹೊಡೀದಲ್ಲ ಸ್ವಲ್ಪ 4 ವರ್ಷಾನಿ ಬತ್ತಿ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ದವ ಬತ್ತಿ ಚಂದ್ಕೊಂಡ್ ಸಂಗಲ್ ತು ಮ್ಯಾ ಖುಷಿ ಇದಲ್ಲ ಶಿವ का साव दिव का मुकर सुनो ओके हरे कृष्णा हरे कृष्णा माता जी हरे कृष्णा आता मुका सुनोच्या तर मी स्वामी ना त्यांनी ऐन टाइम मारी बेंगाल अंतु चैतन्य महाप्रभूला पुरा टीचिंग्स पुरा मिसरेप्रेझेंट करता आशिल्ली फुल्ल एक सेक्ट आशिल्ली ते सो तेदना आमगेले शील भक्ती विनोद ठाकूरन पियरलेसली हे तागेले प्युअर फिलॉसफी कसने डिवोशनल सर्व्हिस करणे तशी म्हणून पुरा जन पट्ट करून त्यांनी ते रिएस्टॅब्लिश केलं चॅन्टिंग ऑफ द होली नेम सो तशी तांगेल विजन मरे आशिल्लें तांणी प्रेडिक्ट केल्लें हे कृष्णा नांव पुरा टೌನ್ अंतु आनी पुरा विलेज अंत पुरा सिंग करका म्हणून तशी आमी शील प्रभुपादन ते मरे फुलफिल केलें आसता तशींची आमी तांगेले लिटररी कॉन्ट्रिब्युशन कसं म्हणून पळयलें री ते विनोद ठाकूरान एक तांणी प्रॉलिफिक रायटर भारी चंद रायट करतात तांणी मोर देन 100 तांणी एस आर्टिकल आणि संस्कृतरी आणि इंग्लिशरी आणि बेंगालीन पुरा बरयल्लें आसा तांणी एक वर्डाचे हे कने मेन तांगेले इम्पॉर्टंट वर्क म्हणून सांगले री जैव धर्म ते कसं न्ही जैव धर्म एक तांगेले एक फेमस कृती ताजे इटर्नल नेचर ऑफ सोल ते तांणी एक्सप्लेन केला तांतू आणि एक स्टेजेस ऑफ भक्ती आमले 9 लेवल ऑफ भक्ती असतो त्यावर तांतू त्यांनी एक्सप्लेन केलं असतं त्या दिवशी त्यांनी एक आमगे चैतन्य चरितामृत असो श्रीमद भागवतम असो ते एज्युकेटेड सर्कल आणतो त्यांनी एज्युकेटेड आशिल्ली न्हू त्यांनी हायेस्ट लेवल आशिल्ली तशी त्यांनी ते प्रेझेंट केलं गौडीय वैष्णव म्हळ्यार आजकाल तुमगेले इस्कॉन एक कितले रेस्पेक्ट असता तशी गौडीय वैष्णविझमाक एक रेस्पेक्ट मॉडर्न सोसायटीन रेस्पेक्ट येवचे परे त्यांनी कारण म्हणून सांगले जायना तशी आम्ही मुखार सुनोवचे नेक्स्ट कीर्तन सांगू येता सती आमगेल मध्ये लोकेश प्रभू येता सती आणि तुम्ही तो मारी बेजारे पद सांगता ती त्याची की पुढे आम्ही त्याचे ट्रान्सलेशन ऐकूया रश्मी भटमातर सांगता सती हे घेतलं आम्ही तुक सारंगती तुकून बेंगाली लँग्वेजर असं माताजी तुम्ही स्टार्ट करेल हरे कृष्ण तू आणि सांगता की देवा तू कोणाक मारका म्हूण लेखलारी संत दकुनो कोणाक रक्षण करचेक जेताना 3 लोकाचे लोक तुगेल इच्छेरी चलतास ब्रह्माले अधीन आसचे देवते पूरा तुगेले सेवक जावन आसाची त्यांनी तुगेले आज्ञारीची कार्यगत करच्याक सिद्ध आसाची तशी सेकंड स्टँडा सांगता की तुगेल इच्छेरी पुराग्रह शुभ आणि अशुभ प्रभाव दिताची अनारोग्य दुःख मरण भय पूरा तुगेल इच्छेरी चलतले तुगेल आज्ञे सर्वशक्त जावनो अस थर्ड स्टांजा तशी सांगता की तुगेल भयान तू येतरी सूर्य चंद्र तंगेले कर्तव्य पूरा तंगेले निरंतर करताची तुव परमात्म तुगेले परमात्म पुराकि तुव परमात्म पुराकिंत श्रेष्ठ जावन आस तुगेले वासस्थान भक्ताले हृदयांत आस तुव शाश्वत आणि परिशुद्ध तुगेले पूरा आसे पूर्ण जाता तुगेल नाव भक्तवत्सल म्हणू अस कसल म्हळ्यारी वैष्णवाल वैरी प्रीती वात्सल्य आशिलो तुव तांका रक्षण करचे करतलो
तूं कोणाकाची रक्षण कोरका म्हणून लेखल्यारी तांकां कोणाले दाखून नाश करू जायना म्हूण सांगताची. तूं पुरा कानुनाचे नियम करतलो. ओ देवा, तुगेले शाश्वत सेवक भक्ती विनोदू तुगेले पादकमलाक नमस्कार करता. तूं ताका पुरा संकट दाखून पार करतलो म्हणून म्हाका हे विश्वास आसा. हरे कृष्णा. प्रभु तुम्ही स्टार्ट करें. प्रभु हरे कृष्णा. हरे थैंक यू कृष्णा माता जी. माताजी. दंडवत प्रणाम. ऐकत असणं मैं. वही प्रभु परफेक्ट. हरे कृष्णा. तुम्ही तो मारी बेजारे के तारे राखी ते पारे तवो इच बस त्रिभुवन. तुम्ही तो मारी बेजारे के तारे राखी ते पारे तवो इच बस त्रिभुवन. ब्रह्मायादि देवगण तव दास गणन कोरे तव याज्ञर पालन. तव इच्छ माते जातो ग्रह गण अविरत शुभाशुभ फल कोरे दान. रोग शोक मृत्यु भय तव इच्छ मते होय. तव याज्ञा सद बलवान. तव भये वायु भय चंद्र सूर्य समुदय स्वशनियमित कार्य कोरे. तुम्ही तो परमेश्वर परब्रह्मा परात्पर तव बस बकत अंतारे. सदा शुद्ध सिद्ध काम बकत वत्सल नामा बकत जानेर नित्य स्वामी. तुम्ही तो राखी बेजारे के तारे मारे ते पारे सकल विधी रविधि तुम्ही. तोमार चरणे नाथा कोरियाचे प्रणिपाता बकती विनोदत वदास. विपद होई ते स्वामी अवश्यता हरे तुम्ही रक्षी बेता ये विश्वास. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हरी बोल हरे कृष्ण प्रभू. तुम्ही वाइस वंडरफुल असं नी ताळबद्दल अयबद्दल चंद कोण सांगले प्रभू खुशी जाल्या. म्हाका गोत्तशें तुम्ही लायक पद सांगता म्हणून बट आनी बारी हें सूट जाता तुमकां हें पद बरें. थँक्यू सो मच प्रभू. तुम्ही हरे चंद कोण कृष्ण. सांगले आनी रश्मी भट माताजीन बरें ट्रान्सलेशन बारी चंद कोण सांगलें. तांकां हुशार नाशिल्लें जाल्यार बरें डॉक्टर शॉप बसून बरें आसता न्ही ट्रान्सलेशनाची. थँक्यू सो मच माताजी तुमकां बरें. प्रभू तुम्ही बरें अशी मुखार सोन येवन सेवा दिवका म्हणून भगत पुराण कोंकणी तर्फे न्ही तुमकां रिक्वेस्ट करता. हरे कृष्ण. आता आमी नेक्स्ट आमी कीर्तन या पळया हेजे पुढे ಸ್ವಲ್ಪ आमी भक्ती विनोद ठाकूर आनी ಸ್ವಲ್ಪ विषय लर्न करू ट्राय करूया. शील भक्ती विनोद ठाकूरान तांगेलें एक
हार्ट पोर करून तांगे कीर्तन भजन बरें आस आनी मेन जावन ह्युमिलिटी डिवोशन हा ते तांगेले एक पद हार्ट टचिंग आसता. फॉर एक्झाम्पल वो हे वैष्णव ठाकूर दोयार सागर ಅಂತ पळयात आनी फोल्डेड हँड्सांनी डिवोटीसाक बेग करता आसा ती मर्सी खातीर. तशी हे गोपीनाथ मम निवेदन सुनो तांतू आनी देवाले म्हणटा ती गोपीनाथ म्हाका प्युरिफाय करी म्हाका हार्ट प्युरिफाय करी. हे पूर सॉंग आमकां कसं रिमाइंड करता भक्ती म्हळ्यार ह्युमिलिटी आनी फुल्ल डिपेंडन्स आसता लॉर्डा वयरी आनी तागे डिवोटी वयरी म्हूण हांगा स्वामी सांगता ते मुखार सुनोच्या मुखार कोण आस पळया आमी स्मिता नायक माताजी कापया तांणी सांगता आसा ताजी गाय गोरा मधुर स्वरे तांणी ट्रान्सलेशन सांगता आसा ती हें बरयला भक्ती विनोद ठाकूरजी ना तशींची गीतावली म्हणजे बुकात करून घेतला बेंगाली लँग्वेजर आसा. श्री कृष्णा माताजी तुम्ही स्टार्ट करा. हरे कृष्ण माताजी धन्यवाद अवकाश दिलेला. हांव हे श्रील भक्ती विनोद ठाकूरजीन बरयलेलें गीतावळींतल्यान घेतिल्लें श्रीनाम म्हणून एक कीर्तन मनशाक प्रयत्न करता आनी ताजे अर्थय सांगच्या प्रयत्न करता. आनी तूं फर्स्ट स्ट्रॅन्जान तूं श्रील भक्ती विनोद ठाकूर सांगता आसा ती की चैतन्य महाप्रभू इतकं गोड आवाजान एक स्वीट वॉयसान हरे कृष्णा म्हण महामंत्र म्हळ्यार ज्या देवा नामस्मरण इतले चंद कोण सांगता आसा ती तांणी की हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे म्हणून तांणी तांगेले भारी गोड एक स्वीट वॉयस म्हणतात एक मधुर वॉयस आणि ऐकूक तशी भारी चंद कोण तांणी सांगता आसा ती आनी सेकंड स्ट्रॅन्जान कसं म्हणटास म्हळ्यार ग्रही थाको वनी थाको म्हळ्यार तुम्ही ग्रस्त जावन आसा ती ना वानप्रस्थ आश्रमा वच्चा ती केन्नाय आनी संन्यासी जावन आसा ती कसली असल्यार वय तुम्ही केन्नाय सदां तुमगेले तोंडान तूं हरी नाम आसका हरी नाम म्हणटर आसका म्हण सांगता जाय. मागीर कसं म्हणटा सुखी दुखी भुलो नको म्हळ्यार सुख असो दुःख असो केन्नाय तुम्ही हरी नाम विसरू नाका ती केन्नाय हरी नाम तुमगेले तोंडान तूं करतर सांगतर राबा ती करो रे वदनी हरी नाम करो रे म्हणून सेकंड स्टँजा सांगता आसा ती. आणि थर्ड स्टँजान तूं माया जाले बद्दा होये म्हळ्यार आमी पुरा बद्ध आत्मा ते बद्ध आत्मा जावन असल्यार वय हे मायान शिरकून असल्यार वय म्हळ्यार एक मनीस ह्या माया जाले शिरकून ते इंद्रिय सुखा कसो नटले एक लालच लोभ हाजे कितें रे तो इतलो श्रम करता मागीर तो सांगता आजचो चे काजाल होये कितले तू श्रम करी ताका फल ना तुका फल मेळका वे तू हरी नाम म्हणका तू हे हाजी मागशी वचू नका हे माया मागशी वचू नका हे बद्ध आत्मा जाल्यार वे तू हे जन्मान तुवें हे करका कसं करका एकूण चेतना पे म्हळ्यार एक पटी तुका हे मनुष्य जन्म मेळ्ळा तुका हे आत्मज्ञान घेवका तुवें आनी हे राधा माधव नाम बोलो रे हे राधा माधव नाव सांगतर राब हे विसरू नका म्हणून ते एक बद्धात्म जावन आशिल्ले ताकाय सांगतास. मागीर आनी कसं म्हणटास ती चारी स्टँजान तूं जीवन होयलो शेष म्हळ्यार जीवन हे तुगेलें आयुश्य कितलें वरला तुका गुतना जीवन काही तुगेलें शेष कितलें म्हूण तुका गुतना होयलो शेष थोडे वरला त्या निमित्त ना बजिले ऋषिकेश ऋषिकेश म्हळ्यार तो इंद्रिय स्वामी म्हळ्यार पुरा इंद्रिय स्वामी जावन आसा तो ऋषिकेश ते भगवंता नाव तू घे न्ही हांव भजन म्हळ्यार ते तांगे नामस्मरण घे न्ही हांवें नाव कीर्तन करनी नाव जप करनी म्हळ्यार हे तुका दुःख येवचें नज ना बजिले ऋषिकेश म्हूण पश्चाताप येवचें नज त्या निमित्त तुगेलें जीवन कितलें वरला तुका गोतना. नेक्स्ट आनी कसं म्हणटा भक्ती विनोद उपदेश म्हळ्यार श्री तांगे तो उपदेश दिता श्रील ठाकूर भक्ती विनोद ठाकूर उपदेश दिता कसं म्हणटा एक बार नाम रस मातोरे म्हळ्यार एक पटी हे अमृतपान हरिनामाचे अमृतपान पिवन पळय तेन्ना तुका ताजे अनुभव जातलो नाजाल्यार तूं केन्ना हे तूं म्हणलेलें ना जाल्यार तुका ताजे अनुभव कशे येतले. तूं जप करचे ते महामंत्राचे जप केल्यार तुका कसो अनुभव जाता ते केल्यार मात तुका कळचें न्हय. त्या निमित्त तो कसो म्हणटा एक बार नाम रसो रे त्या नामस्मरणाचे रसामृत कोण पळय म्हूण सांगून तो आमकां तांणी सांगता आसा ती हे कीर्तन मुखांतर हे कीर्तन आतां हांव सांगच्याक
सांगता चूक जाल्यार क्षम करात म्हाका. गाय गोरा मधुर स्वरे, गाय गोरा मधुर स्वरे, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे, हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा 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 हरे हरे. गाय गोरा मधुर स्वरे, गाय गोरा मधुर स्वरे, ग्रहे थाको वने थाको सदा हरी बोले दाको, ग्रहे थाको वने थाको सदा हरी बोले दाको, सुखे दुखे भूलू नको वदने हरि नाम कोरो रे, सुखे दुखे भूलू नको वदने हरि नाम कोरो रे. गाय गोरा मधुर स्वरे, गाय गोरा मधुर स्वरे, माया जाले बद्दा होए आछो मीछे काजालोए, माया जाले बद्दा होए आछो मीछे काजालोए, एकूण चेतन पे राधा माधव नाम बोलो रे, एकूण चेतन पे राधा माधव नाम बोलो रे. गाय गोरा मधुर स्वरे, गाय गोरा मधुर स्वरे, जीवन होइलो शेष ना भजिले ऋषि के, जीवन होइलो शेष ना भजिले ऋषि के, भक्ति विनोद उपदेशे एक बार नाम रस मतोरे, भक्ति विनोद उपदेशे एक बार नाम रस मतोरे. गाय गोरा मधुर स्वरे, गाय गोरा मधुर स्वरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा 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 हरे हरे. गाय गोरा मधुर स्वरे, गाय गोरा मधुर स्वरे, गाय गोरा मधुर स्वरे. हरे कृष्ण माताजी, ధన్యవాదాలు. హరే కృష్ణ. హరే కృష్ణ. అమ్మిల్ గర్కటకన్కి ఫైర్ చాలా అందత सर बट फायर ना त्यात मला नव्हतं सो सो तुम्ही मरे गाय गोर मधुर सोरे मधुर गाऊन सांगितलंस माताजी स्मिता माताजी तुम्ही ते एक्सप्लेन केलेलं असं दिसलं की एक तुम्ही प्रवचन करता असं सै तुम्ही केलं दिस प्रवचन कर का माताजी भारी छंद झालं एक एक वर्ड बाय वर्ड किती छंद कोण सांगले मला तुम्ही ऐकत कशी दिसली माताजी आणि మరి पद तांणी वगैरे तितलो भारी चंद छंद कोण कोण सांगले सांगला वय तांणी म्हळ्यार हा तितलो चंद कोण बरयला ते म्हणटाना आमकां ते म्हळ्यार ते मनांत येता ते म्हळ्यार तांगेले ते एक एक वर्ड्साचे अनुभव पळय ते येता तशें जेव न्हू. इतकं भावार हरे सांगले कृष्ण. मला तुम्ही ते एक म्हणजे हुम्मस सर सांगले आम्ही बरे हुम्मस सर ऐकली माताजी खुशी झाल्या अशी मुखार सुनेवन तुम्ही एक सेव दिव का आमका भारी छंद कोण सांगला खुशी झाली माताजी आजी धन्यवाद. हरी बोल हा, अशी मुखार सुन सेव दिया भगत पुराण कोंकणी तर्फेन तुमका रिक्वेस्ट करता हरे कृष्णा. तर मी मुखार सुनूच्या
तर नेक्स्ट आम्ही स्वामी विषयानी कशें सांगया म्हणून सांगला रे. स्वामी भक्तिविनोद ठाकूरजी मॅजिस्ट्रेट जावन आशिल्ली, डिस्ट्रिक्ट जज जावन आशिल्ली ती. हम्म. आणि ते इतकं रेस्पॉन्सिबल पोझिशन असलेली वर एक प्युअर स्पिरिच्युअल लाईफ त्यांनी लीड केला. सकाळी 2 घंटे उठीत आशिल्ली खंय, भजन सांगता आशिल्ली खंय, म्हळ्यार गव्हर्नमेंट जॉब आशिल्ली तांकां, ताजे कितें फुडें हें पुरो करता आशिल्ली. इवन हाऊस होल्डर जावन असलेली बरे इतलं रेस्पॉन्सिबिलिटी असलेली बरे एकल्यानं एक फुल्ल डिवोशनल कृष्णल डिवोशन करीत म्हणजे त्यांनी दाखवून दिलेलं असं. हे आमकां पळयतना एक होप येता. हय बाय आमी एक हे सामान्य जन भक्ती ಸ್ವಲ್ಪ करूंक ट्राय करता आसत आणि घरकडे इतले तापात्रे असता जाल्यार आमकां भक्ती विनोद ठाकूर एक जीवन हे कळतना एक ಸ್ವಲ್ಪ स्पार्क असय. ओ स्पिरिच्युअल लाईफ आमी करीत, फॅमिली ड्युटीज वरे करीत, पुरवट करीत, तशें म्हण एक आमकां हुमस येता. आणि आणि भक्ती विनोद ठाकूरजीन आनी कसं केलं म्हळ्यार रिडिस्कवर केलेलें आमगेलें चैतन्य महाप्रभुले बर्थ प्लेस पूरा कन्फ्युजन आशिल्लें त्या टायमार. तांणी आयिल्ल्या टायमार पूरा लॉस्ट जावन आशिल्लें, जेन्नाक खंय पूरा कन्फ्युजन आशिल्लें, खंय म्हणून डाउट्स. तशी तांणी आमी स्वामीन प्रेयर्स आनी रिसर्च करून रियलायझेशन करून तांणी योगपीठ ते लोकेट केलें. तशींच एक्झॅक्ट स्पॉट तांकां कळ्ळें लॉर्ड चैतन्य महाप्रभू खंय अपियर जालेली ती. आज तांगेलें तें एक विजन आसा, तें फ्रूट जावन आमकां दिसता आसा इस्कॉन मायापूर. हे वचका तुमी भारी चंद आसा, टिवो विपी दत्ता आसा, ऑलमोस्ट फायनल स्टेज आयला, तुमी पुराय जाणांक विजीट करता. ओके तुमकां सुनो आमी सिंगर्स आपया. नेक्स्ट तमिळ मध्ये येता आसा ती अनुपमा नायक माताजी, जीव जागो गौराचंद बोले सांगता आसा ती. सो हे गीतावली बुका तुकून अडॉप्ट केला, बेंगाली लँग्वेजर आसा. हरे कृष्ण अनुपमा माताजी, मी स्टार्ट करीत. हरे कृष्णा. हांव भक्ती विनोद ठाकर सांगिले जीव जागो गोरा चांद बोले सांगचक ताजे अर्थ वर सांगचक प्रयत्न करता. एका लायनांतू गौरांग महाप्रभू तांणी सकळ जीवा राशीक उद्देशून अशी सांगता आसाची की निद्देन बुड्डेली तुम्ही उठेयची निद्देन बुड्डेली तुम्ही उठेयची माय म्हणचे जांगे तुम्ही मस्त वर्ष दाखवून निदत आसाची उठेयची. आणि दोन्ही लायनारी गौरंग महाप्रभू असे सांगता की मिगेल प्रभू हा खंडित धावन तुमगेल पूज करता म्हणून संकल्प करून हे जगत कायलीची दल्लेरी तुम्ही वचन भ्रष्ट धावन जन्ममृत्यू रूपी भवसागरांतू बुड्डून गेल्याची म्हणून गौरंग महाप्रभू जीवराशीक सांगता आसाची. आणि दोन्ही लायनांतू तुमगेल उद्धारागोस्कर हा अवतार घेतला हा नैशी तुमका दुसरे दोस्त कोणे नाची. आणि चारही लायनांचो माये प्रभाव दूर करचक हा वाक्य घेऊन आयला. हे हरिनाम महान मंत्र कर हे हरिनाम महामंत्र दिमून घ्यायचे आणि निरंतर जप करायची. आणि पंचा लायनांचो गौरंग महाप्रभूने भक्ती विनोद ठाकर पंचा लायनांतू भक्ती विनोद ठाकर तांणी गौरांग महाप्रभूले चरण कमला का नमस्कार करताची महामंत्राचे भिक्ष स्वीकार करून भगवंतरे चरण कमला का समर्पण करून घेताची. आता सांगता जीव जागो गोरा चांद बोले जीव जागो गोरा चांद बोले कोटा निद्रा जावो माया पिशाची रगोले कोटा निद्रा जावो माया पिशाची रगोले जीव जागो गौरा चांद बोले बजी बोली आयेशी संसार भीतरे भजी बोली आयेशी संसार भीतरे बोलिया रोहिले तुम्ही
अविद्यार बरे भूलिया रोहिले तुम्ही अविद्यार बोरे जी जागो जी जागो गोरा चांद बोले ओठा निद्रा जाओ माया पिशाचीर बोले त्वामारे लोहिते आम्ही वैनो अवतार तोमारे लोहिते आम्ही वैनो अवतार आम्ही बिना बंधुआर त्याचे तुम्हार आम्ही बिना बंधुआर त्याचे तुम्हार जी जागो गोरा चांद बोले जी जागो गोरा चांद बोले येण्याची औषधी माया नाशी पारू लागी येण्याची औषधी माया नाशी पारू लागी हरी नाम महामंत्र लावो तुम्ही मागे हरी नाम महामंत्र लावो तुम्ही मागे ग जी जागो गोरा चांद बोले जी जागो गोरा चांद बोले बकुती विनोद प्रभु चरणे पैया बकुती विनोद प्रभु चरणे पैया से हरि नाम मंत्र लोइलो मागिया से हरि नाम मंत्र लोइलो मगिया जी जागो गौरा चांद बोरे जी जागो गोरा चांद बोले कोठा निद्रा जाओ माया पिशाचीर कोले कोठा निद्रा जाओ माया पिशाचीर कोले जी जागो गोरा चांद बोरे हरे कृष्णा माता जी हरे कृष्णा अनुपमा माताजी इतके छंद कोण सांगलाय अनुपमा माताजीला अनेक स्पेशालिटी म्हळ्यारी तांका खंयचे हे कने श्लोक सांगले तांका कळतं हाचे हे खंयचे टॉपिक खंयचे श्लोक आस माताजी मला फटाफट बघत येते तुका सांगता ती तसं एक शार्प तांका मेमरी आस खुशी जाता आणि त्यांनी खंयचे पद दिल्यार सुलभार सांगता ती म्हळ्यार आम्ही म्हणके कष्ट कोण सांगता म्हणना सुलभार येते तांका तशी इझीच आहे त्यांना सांगता इझीच आहे त्यांना प्रॅक्टिस करून असतात दिसता तशी खुशी जाल माताजी हरे कृष्णा हरी बोल तुम्ही ऍज युजल चंद कोण सांगितलं असतं तुम्ही ट्रान्सलेशन वरे अशी मुखासन वरे येऊन तुम्ही आमकां सेवा दिव का पण बघत तुका हा गोविंद रामदास प्रभुले गोविंद रामदास का वय गेले तांगे शिष्य सत्यरूपा जावन माताजी ग्रँडफादर तांगे हा फूड शिष्य जावन आशिल्ले हरी बोल नो वंडर थँक्यू म्हाका गोत नाशिल्ले ह्या विषय थँक्यू सो मच माताजी ताजे खातीर ओके तुम्ही वय आणि आय थिंक सो जय गौरंगी माताजी वरे तांगे शिष्य जावन आशिल्ले ना ओके हरे कृष्ण माताजी थँक्यू सो मच फॉर शेअरिंग सच अ वंडरफुल इन्फॉर्मेशन अशी मुखासून तुम्ही सेवा दिया भगवत पुराण कोंकणी टीमाक म्हणून हांव रिक्वेस्ट करता हरे कृष्ण माताजी थँक्स थँक्स माताजी ओके आता मुखासून अशें आमी आमगेले एक रेग्युलर कीर्तनी आयचे कीर्तनी येवका आशिल्ले बट तांकां एक खंयकी एक अर्जंट काम आशिल्ली न्ही येवचे जाय न्ही त्या निमित्त आमगेले आजी रश्मी भट माताजी आमगेले कीर्तन टिमाचे रश्मी भट माता ते पद सांगता ती
फर्स्ट आम्ही स्वामी विषयी आणि सर्व ऐकूया आता पळया जीव जाग तुम्ही ऐकली तशी आम्ही पळयता आमगेले भक्तिविनोद ठाकूरले भक्ती संघांत डायरेक्ट अपील करतात त्यांनी चांट करा होली नेम संगाती सिन्सिअरली चांट करा जीव जाग ही कॉल आउट करता वेकअप करी स्लीपिंग सोल्स लाईफ इज शॉर्ट तुम्ही चांट करा कृष्णा नाव चांट करा वगैरे अशी ह्यांचे रियल ट्रेशर तशी पुरा भारी चंदकोನು स्वामी बरेला ಬರ್ತಿ ಪುರ बुक्स आणि टाइमलेस कीर्तन म्हणून सांगितलं स्वामीला आता बरं ऐकायला रे अशी दिसतं की हा भाई आम्ही एंथुझियास्टिकली चांट करका एंथुझियास्टिकली कीर्तन करका हा तशी एक देवाले प्रेझेन्स आमकां फील जावका तशी म्हणून आमकां बरें हुमस येता आणि असं म्हणून आमी स्वामी सगळं पद सांगले रे अशी तांगेले आशीर्वाद बरे असता तशी आमकां भक्ती मार्गान मुखार वचक इजी बरें जाता आता मी नेक्स्ट आमी कीर्तन या रश्मी भट माताजी आपया तांणी पद सांगता आसा ती भुलिया तुम्हारे संसारे आशिया ते भारती पै माताजीन सांगचे आशिल्ले बट तांकां एक ಸ್ವಲ್ಪ अर्जंट काम आशिल्लें ती वचताय ते देवाले स्वामीले कसं की एक काम चलता आसता सो ते आजी रश्मी भट माताजीन घेतले नो टाइम ना आशिल्लें आतां विदीन 1 hour तांणी डिसाइड केलें आतां 10 minutes डिसाइड करून सांगता माताजी हांव हाडना म्हणलें थँक्यू सो मच माताजी स्टार्ट करे तुम्ही हरी बोल हरे कृष्ण. भक्तिविनोद ठाकूर त्यांनी रचन केलेले भुलिया तुम्हारे त्याचे ट्रान्सलेशन करूक प्रयत्न करता. हे भजनांतू आमगेर जीवनाची एक काणीशी असं भक्तिविनोद ठाकूर भारी चंद करून रचन केलेलं असं. देवा हांव तुका विसरलो तशी जावन हांव हे भौतिक संसारांतू येवन पडलो. केदन हांव तुक विसरलो की तेदन देखून म्हाका नाना विधाचे व्यातन दुःख मिळतास. देवा मिगेले दुःख बरी काणी कोणाले सांगचे. देवा तू एकलोच हे संसारांतू मिगेल दुःख ऐकतलो म्हणून आजी हांव तुगेले सांगून घेवच्याक आयलो देवा म्हणून सांगताची. तशी फर्स्ट सांगान तशी सांगता की देवा मिगेल दुःख काणी आतनय सूर जलले केदन हांव मिगेले आवसूल पोट्टा आशिल की तेदन देखून हे दुःख सूर जललस. मस्त बंधनांतो आशिल तेदना देवा तू एक घडी आयलो स्वल्प समय म्हाका दर्शन दिल्ले आणि चमकलो. हे समवे देवा देवा केदन हांव तुका आवसूल पोट्टांतो पळयल कुडले तेदन तुका हांव सम पळोवच्या जायनी. केदन हांव जन्म येता तेदन तुगेल भजन करता म्हणून लेखतालो. जलरी हांव हे भौतिकाक लोकाक आयलो तेदन हांव मायाचे ज्वालांत पडलो. म्हाका कसले ज्ञान आणि वापास तुका विसरलो देवा म्हणून सांगताची. आवसूल पोट्टा दाखून भायर येयलो तेदना मिगेल जन म्हाका मस्त प्रीती करताची. चंद चंद ड्रेस लायक खाण दिवन प्रीती करतलीची. आनंद दिवस वता आशिले तेदना म्हाका संसार लायक दिसले. दुःख पुरा विसरलो हांव म्हणून सांगताची. तशीची दिवस बालक होड जगता खेळताची पाठ पठण करताची हंतू मग्न जाता. ज्ञान प्राप्ती करच खातीर समय काढता. देवा तेदन वरेन हांव तुका विसरलो. विद्या गौरव संपादन करच खातीर तंतूची मग्न जावन आशिलो. विंगड देशा वच्चे दुट्ट संपादन करचे हेंची एक मिगेले जीवनाचे उद्देश म्हणून आशिलो. आणि मिगेल संसारा खातीर टाइम स्पेंड करचे हंतूची सक्सेस जावचे म्हणून हेंची एक मेन गोल जावन आशिले. हांगा भक्तिविनोद ठाकूर सांगता की सक्सेस जावचे संसार पळोवचे हे चुकी नाही. हाजी ಒಟ್ಟು देवाले उडगास काडका म्हणून सांगताची. 6th स्टँडर्ड सांगता की भक्तिविनोद ठाकूर सुंदर जावन सांगताची एंड करताची. देवा आतां हांव मंतार जाल्लो आतां हांव कसल करचे.
ಜನ್ಮಾದಕ್ಕೂನು ಶೂರ್ ಜಲ್ಲಲ್ ಕಾಣಿ ಚೆರುಡು ಜಲ್ಲೆ ಹೊಡ್ ಜಲ್ಲೋ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ದೇಶ ವಿದೇಶ್ ಗೆಲ್ಲೋ ದುಡ್ಡು ಸಂಪಾದನ್ ಕೆಲ್ಲೆ परिवार पुरा पळयल्ले मिगेल पुरा ड्युटी जल्ले देवा आत हांव म्हणटार जल्लो आत तुका आत म्हाका तुगेल उडगास जल्ले देवा आत हांव कसय करचे मिगेल सगळे जीवनान तू तुका उडगास काणी सेवा वरन करनी आत कसय कोरयत देवा हंगा भक्ती विनोद ठाकूर सांगता की देवा म्हाका भंय करता केदान आम्ही सानपणे असताना तेदाना देवा उडगास काणाच की केदान आम्ही मंतार जाताच की आमगेल देहान तो शक्ती ना जाता तेदान आमकां दिसत की इतले वर्ष पुरा टाइम वेस्ट केल्ले म्हणून तेदान आमकां भंय करचेक शूर जाता आत कसल करचे देवा म्हणून सांगून तांणी निमगीताची एंड जावन सांगता तांणी भक्ती विनोद ठाकूर तांणी भारी चंदकोन सांगताची आत्वरेन टाइम जायनी अत्त जनरी देवाले नाम काडी सेव करी म्हणून सांगताची तुगेल सक्सेस जावचे मात्र नाही ताजी ಒಟ್ಟು देवाले उडगास सदा काडी म्हणून सांगताची हरे कृष्णा कीर्तन सांगूक प्रयत्न करता भुलिया तुम्हारे संसारे आसिया पिए नानविध व्याधा भुलिया तुम्हारे संसारे आसिया पिए नानविध व्याधा तुम्हारा कारणे हसियाचे आम्ही बोली बोधू केर खाता भूलिया तुम्हारे संसारे आसिया पेये नानविध व्याता जननी जठरी चिला माझ्या कोणा विषम बंधन पासे एक बार प्रभु देखा दिया मोर एक बार प्रभु देखो दिया मोर हंसिले दीना दासे बोले या तुम्हारे संसारे आसिया पेये नानविध व्याथा ठाकुर भुविनो जन्म पाइया कोरी भोज भजन तव ठाकुर भुविनो जन्म पाइया कोरी भो भजन तव जन्म होइलो अधिमय जाने जन्म होइलो अधिमय जाने न होइलो ज्ञान लाभा बोलिया तुम्हारे संसारे आसिया पेये नानविध व्याधा अधीर चले स्वजनर कूली हसिया खाते नो काला अधीर चले स्वजनर कूली अतिया खातनु काला जनक जननी स्नेहित बोलिया जनक जननी स्नेहित बोलिया संसार लागिलो बोलिया तुम्हारे संसारे आसिया पेये नानविध व्याधा क्रमे दिन दीन बालक होइया मेलिनो बालक साहा
रमे दिन दीन बालक होई मेलिनो बालक साहा आरखिचु दीने ज्ञान उपजीनो आरखिचु दीने ज्ञान उपजीनो पतपोटी आर आहा बोलिया तुम्हारे संसारे आसिया पेना नविद व्याता विद्यार गौरवे प्रमिदिसे दिसे धन उपार्जन कोरी विद्यार गौरवे प्रमिदिसे दिसे धन उपार्जन कोरी स्वजन पालना कोरी एकमनी स्वजन पालना कोरी एकमनी दिनो तुम्हारे हरि बोलिया तुम्हारे संसारे हसिया पेना नविद व्याता भाग्यो कोना भगति विनोद कांडिया कातनती भाग्य कोना भगति विनोद कांडिय कातरती ना बजिय तोरे दिन व्रत घेनो ना बजिय तोरे दिन व्रत घेनो एकोनो की हबे गती एकोनो की हबे गती बोलिया तुम्हारे संसारे आसिया पेना नविद व्याता तुम्हारा कारणे आसियाचे आम्ही बोली बोधू खेळ खाता बोली बोधू खेळ खाता दिया तुम्हारे संसारे आसिया पेना नविद व्याता हरे कृष्णा मस्त धन्यवाद माताजी थैंक यू सो मच अपॉर्चुनिटी हरे दिले हरे कृष्णा तुमको भरती भरती धन्यवाद माताजी किती छंद कोण सांगले माताजी आणि तुम्ही प्रॅक्टिस केलं मला आणि किती छंद सांगता तशी आता इतके छंद कोण सांगला आणि त्याची ट्रान्सलेशन मध्ये वंडरफुली रिटर्न माताजी ब्युटिफुल ट्रान्सलेशन ऑल्सो आणि तुम्ही कीर्तन मध्ये एक नमुने मराठी भजनाची उड बसेल मग अभंगाच्या व्हेरी नाईस माताजी तुम्ही केतनाची कने लास्ट मीटाक वर तुम्ही मदत करून कसं नाही पण पद एक सकाळींची बरती स्टॉक असतो गेले सो व्हेरी प्राऊड टू हॅव यू इन अवर कीर्तन टीम माताजी हरे कृष्णा प्रणाम्स तशी आता अनेक वरे एक पद दिशिना जय राधा माधवा ते पद बरे सांगताली आज अर्जंट वर्कार येवचे दायनी तांका दुर्वा वागले पाय बरे एक्झाम असतीस ताच्या डाकत सो तशी येवचे दायनी सो हांव सांगूक ट्राय करता की फर्स्ट ते बरेला आमगेले श्रीम भक्तिविनोद ठाकूरजीनं बरेले तशी गीतावाडी बुक्कात पण घेतला बेंगाली रसा सो फर्स्ट कसं सांगतास म्हळ्यार ही स्वामी कृष्ण राधाल प्रेमी तशी तांणी वृंदावनाचे रानांतू भारी चंद लील केल्यान आस कृष्ण पुरा गोपिकाले बरे प्रीतीचे जावन आस आणि कृष्णान प्रसिद्ध जावन आशिल्ले गोवर्धन पळणू धरलेले आस देव यशोदाने मगा पोतू प्रजाचे जनाले आनंद दितालो आणि यमुना दडाचे वृंदावन रानांतू भुंताचे कालक्षेप करतालो तो आमगेलो कृष्ण म्हण सांगितलं आसा तर हे पद मिले शिलप्रपादक भारी इष्ट शिके आणि एक ती हांगा खंय गोरखपूर ಅಂತ अलाहाबादान तू प्रवचन दिता दिता एक नमुने ट्रान्स गेले हे सिंग करताना आणि त्यांनी मागीर एक म्हणे भायर येवन एक्सटर्नल कॉन्शियस येवन म्हणले की ओके नाव लेट्स चांट हरे कृष्ण महामंत्र
पुरण कळरी चांटिंग हे पद सांगू सुरू केले हरे कृष्ण मात्र पद तशी त्यांनी सांगता शिल्के शिला प्रपात सांगता शिल्के हे अंतू एकदम पिक्चर परफेक्ट आहे पुरा वृंदावन पिक्चरच आणि पुरा सांगतो श्रीमती राधाराणीच आणि वृंदावनच आणि गोवर्धनच यशोदा मास आणि पुरा गोप असं गोपी असं म्हणून सांगता शिनिके सो तशी हे पद हांव सांगू ट्राय करता सना पद मी केन्नाच कसं एक लेक्चर स्टार्ट करचे पुढे सांगचे हे जय राधा माधव कुंज बिहारी जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभा गिरिवरधारी गोपी जन वल्लभा गिरिवरधारी जय राधा माधव कुंज बिहारी जय राधा माधव कुंज बिहारी यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यमुना तीरावनचारी यमुना तीरावनचारी जयो राधा माधवा कुंज बिहारी जयो राधा माधवा कुंज बिहारी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 नाम संकीर्तन की जय श्रील प्रभुपाद की जय सो आयच्या मिले कन्क्लूडिंग पार्ट जाल्ले मी लास्ट सोमेल विषयानी एक कन्क्लूड करूया कन्क्लूडिंग पार्ट में सांगल्यार आमले शीला भक्ती विनोद ठाकूर आमुष ठाकूर एक शायनिंग एक्झाम्पल म्हणायचे एक प्युअर डिवोटी त्यांनी तांगे लाईफ दिलेलं असं आमगे चैतन्य महाप्रभूले एक तांगे मिशन स्प्रेड करूक तांगे रायटिंग अरी तांगे रिडिस्कवरी करून होली प्लेसेस पूरा डिस्कवर करून तांगे भजन नी आणि तांगेले तांणी हे पूरा करले निमित्त तांगे एक तांगेले प्रेडिक्शन हे पुरे एक आमकां गायडिंग फोर्स आमी इस्कॉनाचे तांणी गायडिंग फोर्स गायडिंग लाईट नव्हे तशीच आमी केन्नाच तांगेल पद सांगता खंयचे एक लायक सोमेल्स कडेन बरयल्ले हजार भजन आसा तांगेल्या गौडीय संप्रदायांत सो ते बरयतना तांगेले बरे एक मुडारी पद सांगून आणि ते होली नेम फुल हार्टारी चांट केल्यारी तांगेली बरी मर्सी मेळता आमी केन्नाच कृष्णाक सेंटर दवरलो आमी अशें भजन करूया स्वामेल आशीर्वादांनी आणि आमी गुरु हिरियर आशीर्वादांनी केन्नाच कृष्णा सेंटर दवरलो आमी अशींच अनुनित्य असं एक प्रोग्राम करूया कीर्तन करूया छोट छोट जणांनी जॉईन जावका म्हणून हांव रिक्वेस्ट करता